सज्जनों, जब सरदार भगत सिंह को फांसी की सजा हो जाती है, एक रोज उसकी माँ उससे मिलने के लिए जाती है। सज्जनों, वो माँ भी अपने बेटे की तरह बड़ी बलवान थी, हिम्मत हार माँ नहीं थी। वो भी अपने बेटे की हिम्मत बढ़ाती है। अपने बेटे भगत सिंह को एक बात के द्वारा क्या कहती है? सज्जनों, अच्छी बातें कभी पुरानी नहीं होती। और यहाँ पे कोई भी ऐसा आदमी नहीं होगा, कोई बड़ा बुजुर्ग नौजवान साथी नहीं होगा कि जिनकी ये रागणी सुनी नहीं होगी, लेकिन अच्छी बातें अनमोल होती हैं सज्जनों। के बताया? ए रै सौ सौ पड़े मुसीबत बेटा, उम्र जवान में। और तालियां बजा देना। ए रै भगत सिंह कद जी घबरा जा तेरा बंद मकान में। ओ सौ सौ पड़े मुसीबत बेटा उम्र जवान में, भगत सिंह कद जी घबरा जा तेरा बंद मकान में। और वो माँ पहली बात के अंदर अपने बेटे से कहने लगी, सारी जिंदगी मैं तेरे गीत सुनूंगी, सारी जिंदगी मैं तेरे गीत सुनूंगी। फिर दोबारा तेरी माँ मैं बनूंगी, फिर दोबारा तेरी माँ मैं बनूंगी। अगले जन्म में फेर जणूंगी, अगले जन्म में फेर जणूंगी ऐसी संतान में। भगत सिंह कद जी घबरा जा तेरा बंद मकान में। सौ सौ पड़े मुसीबत बेटा। ताली बजा दिया करो भाई। ये हमारे गुरुजी मास्टर बस्तीराम जी दोचाना निवासी, बड़े अच्छे कलाकार हुए अपने जमाने के, बड़ी अच्छी अच्छी बातें इन्होंने लिखी। एक बार इनके लिए जोरदार तालियां। सज्जनों, दूसरी बात में कवि ने बताया, हिंदवासी ढंग नया रे करेंगे, हिंदवासी ढंग बड़ाई तेरी करया रे करेंगे, बड़ाई तेरी। ए रै शेर की माँ मन्नै कह्या करेंगे, शेर की माँ मन्नै कह्या करेंगे इस हिंदुस्तान में। भगत सिंह कद जी घबरा जा तेरा बंद मकान में। ओ सौ सौ पड़े मुसीबत बेटा। इसा एक गोरख धंधा बण दे, इसा एक गोरख सिंह सपूत जण दे, भगत सिंह सपूत जण दे, इसी कौण जहान में। भगत सिंह कद जी घबरा ज्या, तेरा बंद मकान में। अरे सौ सौ पड़े मुसीबत बेटा, उम्र जवान में। भगत सिंह कद जी घबरा ज्या, बंद मकान में। ये श्रीमान रामोतार जी गनमैन कोऑपरेटिव बैंक से 100 रुपए से मान सम्मान करते हैं। बार बार धन्यवाद। ये श्रीमान राजेंद्र कुमार, जय माता दी सिविल कॉन्ट्रैक्टर, 100 रुपए से मान सम्मान करते हैं। बार बार धन्यवाद। रामबास से हैं, इनका धन्यवाद, धन्यवाद। और सज्जनों, अंतिम चौथी बात के अंदर कवि ने तोड़ कर दिया, कह्या, मांगेराम का सै मन्नै सरणा, मांगेराम का है मन्नै सरणा। मर के भी नाम अमर सै करणा, मर के भी नाम अमर सै करणा। एक दिन होगा सबनै मरणा, एक दिन होगा सबनै मरणा, सुरती ला भगवान में। भगत सिंह कद जी घबरा ज्या, तेरा बंद मकान में। ओ, सौ सौ पड़े मुसीबत बेटा, उम्र जवान में। भगत सिंह कद जी घबरा ज्या, बंद मकान ये में।